ए जी, अपन राधा ठीक हो जाए नु। शांत रहा, डॉक्टर साहब देखा तो वरना सब ठीक हो जाए। ए जी, हमार बहुत जी घबराता। डॉक्टर साहब, हमरे राधा का क्या स्थिति बा? हमने कोशिश करा था नहीं जा, बाकी तो ऊपर वाले के मर्जी बा। डॉक्टर साहब, राधा बिटिया का ऑपरेशन तो ठीक ठाक भइल ना? भगवान की कृपा से, रउआ सबके दुआ से वो ठीक बिया, जान बच गई, खतरा से बाहर बिया। लेकिन लेकिन का? ओकर याददाश्त कमजोर हो गई बा। का? घबराई जमत, आस्ते आस्ते सब ठीक हो जाए। राधा, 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 राधा। कृष्णा, ये का भेल कृष्णा? भैया, हमके उल्लूर जुलूर सपना होता और हमार दिल बहुत घबराता भैया। हमरा ऐसा लागत ना कि राधा के कुछ ना कुछ जरूर भइल बा भैया। अरे तू चिंता मत करा, राधा कैसन कुछ ना भइल होई। तू ऐसे ही बिना मतलब के सोचत रहला, यही से तोरा चक्कर आ गइल बा। ना भैया। अरे हमार बाबू के होश आ गइल का? भैया एक बार मालिक के फोन करके पता करा ना कि राधा के कुछ भइल लेकिन प्लीज भैया एक बार बात करा ना मालिक से। अरे हम बात करो बाबू, तू आराम करा ना, तू आराम करो। चला नंदिनी। राधा। अच्छा सुनी, तनी राधा के बाबूजी के फोन लगा के पूछी ना। अच्छा हम अभी लगावा तनी। मालिक प्रणाम। हाँ सत्यप्रकाश, बोला। ओजा सब ठीक ठाक बा ना मालिक? ना सत्यप्रकाश, ठीक ना बा। राधा का एक्सीडेंट हो गइल बा। एक्सीडेंट? हम बाद में फोन करब। अच्छा। एक्सीडेंट? केकर एक्सीडेंट भइल बा? राधा बिटिया के एक्सीडेंट हो गइल बा। लेकिन ये बात के एहसास कृष्णा के कैसे हो गए कि राधा के एक्सीडेंट हो गइल बा? कहीं ऐसा तो नहीं खे कि ओकरा राधा से प्यार हो गइल बा? हो सकेला जी। लेकिन कुछ भी होके नंदनी, राधा के एक्सीडेंट के पता कृष्णा के ना चले के चाहिए। हे भगवान, हम नहीं जानत कि हमार राधा कौना हालत में बाड़ी, लेकिन पता ना काहे हमके ऐसा लागता कि हमार राधा कोनो ना कोनो मुसीबत में जरूर बाड़ी। हे कन्हैया, हमार राधा जहां भी होकस, जौना हालत में होकस, उनका रक्षा करिया कन्हैया, उनका ख्याल रखिया, उनका के हर मुसीबत से बचई हम मुरारी, हर मुसीबत से। कैसे कि हमरा और राधा के प्यार के साक्षी तू ही बाड़ा और ओकर सलामती तोहार जिम्मेदारी बा, तोहार। बेटी, राधा, बेटी, उठा बेटा। कैसन बाड़ू बेटी? कहा भइल? ऐसे का देखा ताड़ू? आम एक पेड़ हम लगौनी, जब आम बड़ा बड़ा भइल,
खाए टाइम भोलवा आ गइल। मन तो करा तो ओकरा कुछ नहीं। जग्गू जग्गू का भइल जग्गू? हमको ना छुआ, आज ना जाए के बा। हैं? बहुत जात रहलू। जा आजो बुलौले होई आ तोहार राह देखत होखी ना। जा ए जग्गू, हमरा के माफ कर दा। ना जाने कब वो भोला हमरा के खियाई पियाई के हमार मती मार देलस। हाँ, और हम ता सिर्फ तो से प्यार करेले। सच्ची? चुम्मा लेता। अरे ई का ई जोगिंदरा था हमरा सब कइल धइल पे पानी फेर देहलस। गुरुजी बोले बाहू तकाटी के गौवा राउर अब जड़ी बूटी के असर नइखे करत। अच्छा नंदू, अभी हम दिखाओ तनी अपना दवाई के कमाल। आओ चल चली। राधा आरती, न जाने ही घर के केकर नजर लग गई। राधा के एक्सीडेंट के पहले कितना अच्छा माहौल रहे अपने घर का। राधा की हंसी, राधा की शरारत एक घर का मौसम बदल देता रहे। लेकिन अब हमरा की यह समझ में नहीं आवत कि हमारा अपन राधा कैसे वापस आई। भगवान पर भरोसा रखी। और डॉक्टर साहब भी तो कहत रहनी ना कि धीरे धीरे राधा की सब याद आ जाई। अब भगवाने पर तो भरोसा बा। सुनी, हम एक ठो बात कहे के चाहता नहीं। बोला। हमरा लागता कि अब राधा की शादी में देर ना करे के चाहिए। तू तो हमरे मुंहे का बात छीन ले लू। अरे बलदेव हमार बहुत अच्छा दोस्त बा, हम उसे बात करीला, वो हमार परेशानी समझी। बेटा अब भलाई करे की आदत छोड़ दा, तोहार बिजनेस संभाले के समय आ गइल बा। हेलो। हाँ बलदेव। हाँ नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। और बोला भानु। अरे बस ये कहे के रहल कि हम पंडित जी के बुलवा के छेका का तारीख निकलवा लेते। अच्छा अच्छा अच्छा। अरे मर्दवा, तेमे सगाई के हमसे का पूछा ताड़ा? तोके जब सगाई करे के हो के हमके खबर कर दिया बस। हाँ हाँ बिल्कुल, खबर काहे ना करब, हम बता देब तोरा के। हाँ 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 ठीक बा। अच्छा प्रणाम। ठीक बा, अच्छा प्रणाम प्रणाम। ला हो गई बात। लेकिन पापा। हाँ बोला। एक बार हम राधा से मिलल चाहता नहीं। ठीक बा, हम भानु से बोल देता नहीं। ठीक बा पापा।